गांव नांदड़े मायने रे मंदर बणियो जोर। हर कोयलिया टहूका करे बठे मधुर बोले मोर। कोयलिया टहूका करे बठे मधुर बोले मोर। भोमिया जी रे मंदिर आगे अरदास करे, हे महाराज, आप तो घट घट रा वासी हो, सब दुखियां रो दुख मिटावण वाला हो। और देव स्थान हुवे जठे अनेकों प्रकार रा यात्री आवे और भोमिया जी ने अरदास करे, हे महाराज, कई दुखां रो निवारण करणा आवे, कई पालणो मंडावण आवे के बाबजी मारे एक आंगणे पालणियो मंड जावे, तो एक पोतो रमा लां, मारी मन में अमूंजणी मिट जावे। तो जके सच्चे मनूं और हाचे मनूं अरदास करे, बांरो हेलो भोमिया जी महाराज मिनट में हुणे। काई केवे, अरे भोमिया जी थारे मंदरिये में, अरे भोमिया जी मारे आंगणिये में, एक मांडो रे हिंडोलो, एक मांडो रे हिंडोलो, थारे लख आवे हे लख जावे वो। बोले भोमिया जी महाराज की। आज या रिकॉर्डिंग जो हो रही है, भाई ताराचंद जी सोनी, रिकॉर्डिंग कर रिया है। आ रिकॉर्डिंग यूट्यूब चैनल पर अपलोड होवेला, तो कैमरा वाला ने हाथ जोड़ विनती कि एक बार लाइट इयां सामी राखो, जेर में जोरदार रणुकार लागे तो सभी भक्तों ने ठा पड़े कि भोमिया जी नाव री रात जाग रही है। आ लाइट थोड़ी इयां फोड़ दो एक बार। क्या बात है, वाह भाई जी। कैमरा वाला ने हाथ जोड़ तार दी थोड़ो। बोले भोमिया जी महाराज की, बोले साचे दरबार की। जय हो। लख जावे वो राम। बोले भोमिया जी महाराज की, बोले जगदम्बे मात की।